अरे बहन भाइयां ने मेरी राम राम है। और आज भाई जेठ लाग गयो, और थाने जेठ की कहानी सुनाऊं, और सारी बहना सुनियो, और शेयर करियो, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, और थाने सोहनी कहानी कह दूं जेठ के महीने की। तो भाई एक बूढ़ड़ी, तो भाई वा नी जको रोज की और जेठ को महीना नहाई करती, सारी जणी तो बैसाख नहा ली। फिर बोली, ना भाई, म्हारो तो जेठ पार कोनी पड़े, तावड़ो तपण लाग गयो। तो भाई कह, मैं तो भाई नहाऊंगी, थे ना नहाओ। तो भाई बा तो नी जद रोज की नी जद दिन का पहली नहा ले और नहा धो गेर आपको सोहना बर्तन मांज गेर पानी भर ले जे, दूध ले जे, दही ले जे, मां घाल गे, और भाई दो रोटी बना ले और गुड़ ले जे, और रोज पीपल सींचण जावे। तो वो रोज की रोज बा तो पीपल सींचण जावे, जब चिड़ी कागला ने, कबूतरा ने, जानवरा ने पानी घाल के आवे, रोटियां चढ़ाई आवे और कहानी सुनी आवे। तो भाई बा तो रोज की नेम बना लियो, नेम बना लियो, पीपल देवता ने कहे, हे पीपल देवता, मेरा टाबरा को लेखो जोखो चुकाई, आगे नी जे मेरे टाबरा ने सुख मिले। तो भाई बा तो रोज की आगे कह गे और पीपल देवता ने राजे रोज की जेठ को महीना नहा ले। तो कई दिना की बात होगी, तो भाई वे छोरा सूड़ खोदण गया खेत के मां, जेठ को महीनो और तिस लाग गई। बोल्या भाई पानी कोनी आसपास में ही, और अपना कनलो जिको तो गयो निमड़, अब जावां कठे। तो भाई वो बूढ़ी माई को पीपल सिंचेड़ो दूध दही हूँ। तो भाई बठे जाके देखे तो नी जको के भाई जानवर उड़ उड़ के जावे, चालो रे भाईड़ो बठे चालांगा आपां तो। तो भाई वे सारा भाई बठे उठ गया, उठ गया तो देखे तो दूध की तो तलाई भरी पड़ी पीपल के तले, और भाई बूढ़ी माई का रोटियां चढ़ाया पड़या। तो भाई वे तो नी जे पानी पी के रे, रे, रे भाई कुण केरो सुहागण चढ़ाया है बापड़ी, तो आपणी तो तिस मिट गई, भूख ही मिट गई। तो भाई दोनों चारों भाई वे तो उठे सो गया, सो गया। तो भाई आगे तो चिंता लागी बापड़ी के, ले भाई बेटा कद गया खेत में, दिन छिप गयो, आयो कोनी भाई बीनणियो, बेटा आया कोनी है मेरा। जका भाई आ ज्यागा माँ जी, के चिंता हो रही है भाई, थाने तो चिंता कोनी, मने तो चिंता लाग रही है। तो भाई बीनणिया तो कोई चिंता कोनी, बाने तो कमाई की चिंता भाई, जेब भर के आनी चाहिए नोटां की। तो भाई बाने तो कोई चिंता नहीं। अर माँ ने तो बापड़ी ने चिंता लाग गई। बा कहे भाई मने तो नोटां की जरूरत कोनी, मने रुपया कोनी चाहिए, मने तो मेरा बेटा चाहिए, आया कोनी। तो चिंता करती करती बापड़ी दिन छिपा दियो। तो भाई दिन छिपे बेटा चाले आवे, अरे बेटो थे कठे रह गया, आज तो बहुत चिंता कराई। तो माँ के करां, म्हाने कन तो पानी कोनी हो, पानी निमड़ गयो। अरे मैं तो भूख ही मर गया, भूख लाग गई। तो भाई कोई बापड़ी लुगाई है नी जको बठे रोटियां चढ़ाया पड़या, दूध दही सिंची पड़ी तलाई। तो मैं तो पीपल कने गया, तो बठे मैं तो पानी पियो और मैं रोटियां खाया, और फिर मने तो बठे नींद आ गई। तो माँ मैं तो इब आया। चोखो बेटा इब ही आ गया। तो के बरो बापड़ी गाम की लुगाई के रो कुण सिंचे है, भलो है बेंगो। के बेटा मैं ही सिंच के आई करूँ बे तो। थारे खातर ही सिंच के आऊँ बेटा, थारे लेखो जोखो होवे, भगवान थाने मोकळो देवे, तो भाई थारी कमाई हूँ सिंच के आऊँ बेटा। तो भाई माँ, मने तो आज न्याल कर दिया। इयां करता करता पोता पड़पोता से हो गया। अर भाई बूढ़ड़ी तो रोज की है नी जो पीपल सिंच के आवे और जेठ को महीनो नहावे। तो भाई बेंगो तो निता नेम हो गयो, आवे जेठ को महीनो जदी नहावे, काती नहावे, बैसाख नहावे, बा तो नहावे सही महीना। तो भाई वे तो नी जे रोज की रोटियां चढ़ा के आवे। तो अब कई दिन की बात होगी, जो भाई वही नगरी को राजा बोलियो, के ले भाई चालो अपने शिकार खेलण ने, पानी की लोटड़ी ले लियो और सागे रोटी ले लियो। तो भाई शिकार खेलता खेलता अरे मोड़ो हो गयो, तो भाई कन्ने रोटी बाई खा ली, पानी वो ही पी लियो, तो बस सो निमड़ गयो। और शिकार खेलता खेलता दूर उठ गया। भाई दूर उठ गया, जे कई दूर तो आया, आया भाई के चालो भाई गाम कानी मुंह करो भाई भाईड़ो, अब तो नी जको रोटी इनको पानी कन्ने और कन्ने पानी कोनी, तिस लाग रही है। तो भाई इयां करता करता चाल्या जे भाई नगरी हूँ दूर उठ गया। तो भाई नगरी क्यां आवे तावड़ी सी, का भाई मने तो तिस लाग रही है। तो राजा मूर्छित हो गयो, मूर्छित होके पड़ गयो। भाई देखो आसपास में कितनी जोड़ी जाड़ी है तो पानी की, और कठे है नी जको कुआ बावड़ी है, तो भाई को कुआ बावड़ी दिखी, इनको कोई जोड़ी दिखी। तो भाई वे तो दरखत का तले बैठा बैठा देखे, तो भाई राजा मूर्छित हो गयो, इब घरे कुकर ले जावां, के करां। तो भाई वे पीपल का तले चिड़ी, कागला, जानवर, बुगला उड़ उड़ के आवे। तो के भाईड़ो बठूं बुगला उड़ उड़ के आवे, देखां रे चालो बठे के बरो पानी होवे तो। तो गया तो बठे तो तलाई भरी पड़ी पानी की, बूढ़ड़ी को सिंचेड़ो पानी। तो भाई देखे तो तलाई भरी पड़ी, जदियां बोलिया, भाई अठे तो पानी चोखो है रे, अपने पी लियो रे। तो भाई बां तो धोबां में भर भर के पाणी का पी लिया। और वे के राजा खातर भाई कोई तो नी जको धोबां में घालियो पाणी, कोई भाई आपको कपड़ो गयो तो राजा को मुंह धोयो तो चेतना खोली बेंगी। राजा की चेतना खोली, मूर्छित हो रियो। के राजा जी थे बठे चालो, चालो बठे पाणी है, थाने पाणी प्यावांगा। तो भाई वे पीपळ के तळे ल्याया, ल्याया जे राजा ने पाणी प्या दियो। तो भाई तने रोटियां कानी निगाह गई, जका भाई चोखा पड़िया रोटियां, गुड़ पड़िया राजा जी, तो आपणे गुड़ का सागे आपां तो रोटियां खा लिया। तो भाई बठे रोटियां खाया, अर भाई भूख ही मिटगी, तिस ही मिटगी, अर घोड़ा ने थाम लिया, जको बैठ गया बठे। अल्ला भाई सहारो ले लियो, ले भाई हर बापड़ी कोई तो सतगी है, बापड़ी सुहागण भागण है, तो बा तो रोटियां चढ़ाए, पाणी नी चढ़ाई है भाई, दूध दही सिंची है, तो देख कित्ती सतगी है बा तो, जको पाणी तो निवड़ियो ही कोनी, पीपळ का बार कर बित्ती तलाई भरी पड़ी है। तो भाई वो तो नगरी में गयो, तो जाके कहण लाग्यो, भाई कुण नहावे है बठे, कुण रोटियां सींचे है, कुण है नी जो पाणी सींच गया है, तो भाई बेने मैं आधो राज दीवां। तो भाई गाम तो सारो नट गयो के भाई राजा है, अर राजा जोगी अग्नि जळ उल्टी आंगी रीत, डरता रहियो परसराम जी थोड़ी पाळे प्रीत। तो भाई राजा का आगे के प्रीत है, अर आपणा तो भाई झूठी हाँ ना भर लियो, फांसी तोड़ देवो राजा। तो भाई सै डरे, तो भाई वे चार भाई है, जब वो छोटियो भाई बोल्यो के भाई मेरी माँ सिंचे करती, तो भाई मैं जाऊंगा, मैं कूँगा। तो भाई कठे है तेरी माँ? तेरी माँ तो है कोनी, है के सबूत है? वे भाई बोल्या और के भाई कह ना देई, अर कह देगो तो आपां तो फंस जावांगा, राजा फांसी तोड़ देगो। के ना भाई, माँ सतू सिंचे करती तो फांसी टूटूं कोनी, अर मैं तो जाके कूँगा। तो भाई कचेड़ी बैठी, कचेड़ी में जाके ऊंचा हाथ कर दियो के भाई मेरी माँ सिंचे करती। के भाई तेरी माँ सिंचे करती तो तू भाई गुवाह दे मने। का राजा जी सिंचे करती मेरी माँ, का मैं हूँ नी गवाह। का भाई तेरी गवाही मैं तो मानूं कोनी। तो का राजा जी तो केंगी मानोगा, मेरी माँ सिंचे करती मने बेरो है। अर भी जका तो तने ही आधो राज कोनी मिले, तो पहले तेरी माँ ने ल्या। भाई मेरी माँ तो सुरगा में गई, अब कठे है मेरी माँ, तो मरी ने कई साल हो गया। तो भाई तू फिर क्या? का राजा जी सिंचे करती मेरी माँ, का मैं हूँ नी गवाह। का भाई तेरी गवाही मैं तो मानूं कोनी। तो का राजा जी तो केंगी मानोगा, मेरी माँ सिंचे करती मने बेरो है। अर भी जका तो तने ही आधो राज कोनी मिले, तो पहले तेरी माँ ने ल्या। भाई मेरी माँ तो सुरगा में गई, अब कठे है मेरी माँ, तो मरी ने कई साल हो गया। तो भाई तू फिर क्यांगो नी आधो राज मांगे है, इयां राज कोनी मिले, उगाही दे मने, अर ना देगो तो तने मैं फांसी तोड़ूंगा। तो भाई वो तो घरे आगे, वो आगे बोल्यो के भाई मेरे तो थे कई बाई बात होई, वो तो इयां कह तने फांसी तोड़ूंगा, कह तो सबूत दे के। तो भाई अब मैं क्यांगी सबूत दूं, तो तने मैं जद ही नटिया भाईड़ा, तू हाँ ना भर ली। तो भाई यानी अब के करेगो, कहा के देखी जागी के होगो सो होगो। तो भाई 2 दिन हो गया, को अन्न खावे न को पाणी पिए, और आपकी माँ ने ही माँ ने याद करे। तो करतो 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 और मूंधो माथा सो गयो बापड़ो। सो गयो तो सपना में बेंगी माँ आई के बेटा कुकर सूते हुए? तो माँ के करूँ, मैं तो हाँ भर ली, तेरा रोटियां नी दे बेटा चढ़ाई करती, पाणी सींचे करती जेठ को महीने, तो मैं तो हाँ भर ली। और अब मने तो राजा तड़का फांसी तोड़ागो। के ना बेटा, के मैं तो थारे खातर ही सींचे करती, के मेरे बेटा को लेखो जोखो पूरो होवे। तो बेटा थारो लेखो जोखो पूरो ही होवेगो, चिंता ना करे। आ तड़का बे राजा ने या कह दे के 8 बजे नी जको मेरी माँ बठे पीपळ का तळे आवेगी, और थे ही राजा जी बठे आ जाइयो। कह तो भाई ठीक है, कह दी माँ। तो वो तो भाई गयो राजा कने, के राजा जी 8 बजे नी जब आ जाइयो के थे पीपळ का तळे, अब मेरी माँ थाने बठे पीपळ तळे पावेगी और थाने सबूत देगी। कह तो भाई ठीक है, कह आ जाऊँगा। तो भाई वो तो नी जको आप ही उठ गयो और राजा ही उठ गयो और चारों भाइयां ने सागे ले लिया। तो भाई वो तो गया, गया तो भाई वो तो बापड़ी बूढ़ड़ी तो विष्णु भगवान ने कहण लागी, हे विष्णु भगवान, मैं थारो पीपळ सींच्यो और मेरे बेटा खातर सींच्यो मैं तो, तो थे आज मेरे बेटा ओड़ी में पड़ रहे है के, तो ओड़ी बीत रही है बामें, और आज थे चालो, मने आठ पोर मांग्या दे दियो भगवान। के भाई सुरगा में आयोड़ो पाछो कोन जाया करे बूढ़ड़ी, आ कुण रीत चलाई है, जे इयां पाछा घाल दिया तो बठे नावड़े कोनी दुनिया क्या ही। कह तो भाई मने तो घालनी पड़ेगी महाराज। तो कह चाल मैं तेरे सागे चालूंगा। तो विष्णु भगवान सागे आया पालकी का मां। तो भाई आगे नी जे बूढ़ड़ी तो उतर गई, हाथ का मां बड़ो सारो चोपड़ो ले रख्यो, पाणी की बाल्टी ले रखी, रोटियां ले रखिया, और बा तो पीपळ सींचण लाग गई। तो भाई बूढ़ड़ी, राजा बोले, तू ही है के बा? हाँ भाई राजा, मैं ही हूँ बा। तो भाई मैं ही सींचे करती कह। तो भाई कह नी जब नी जको कह बूढ़ड़ी कह, तू है नी जको भाई न्याव चुका फिर। कह भाई न्याव तो चुकाऊंगी, मैं छोरा की माँ हूँ। जो वो तो भाई देख्यो जाणे आधो राज देणो करियो तो राज ले लेगा अबे। तो भाई राजा तो इयां बोल्यो, जे हुवे तो कोई तरीका हूं, अर ना आंगे सागे नी जको कोई दगाबाजी करां। तो भाई राजा तो दिमाग फुर गयो, बोल्यो के भाई आ तो थारी माँ कोनी, आ तो मेरी माँ है। जब भाई के तेरी माँ के, के भाई के मेरी माँ है, मैं ही रोटियां खाया ईंगा, अर मैं रोटियां खाया तो मेरी माँ होई, थारी कठूं होई? जका के मैं ही पाणी पियो सिंचेड़ो और मैं ही रोटियां खाया तो मन्ने बंचायो तो मेरी माँ है, थारी माँ थोड़ी है। जब आ बुढ़ड़ी बोली, भाई बेटा, आं बेटा की हूँ माँ तो। तो भाई विष्णु भगवान बोल्या के भाई इयां थारी लड़ाई पूरी कोनी होवे, अर थे है नी जे सामी खड़्या हो जाओ, अर बुढ़ड़ी के नी जे 36 धार है नी जे पड़े नी, जे बेटा के तो मुंह पर पड़ी तो बेटा की है, अर राजा के मुंह पर पड़ी तो राजा की है माँ तो भाई के, तो लड़ाई ना करो थे। तो भाई बुढ़ड़ी की तो 36 धार है नी जको छूटी तन मूं, अर तन मूं छूट गे रा और है नी जो बेटा के है नी जो मूंछां के ऊपर पड़ी, अर राजा के तो भाई पड़ी कोनी। तो राजा कह्यो, हाँ भाई, माँ तो थारी है, पण भाई रोटियों मैं ही खायो तो मेरी ही माँ है के। जद मैं तो कह्यो के राजा, इयां तेरी माँ कोनी बणे, माँ तो म्हारी ही है के। तो भाई बा बुढ़ड़ी बोली, माँ तो भाई आंगी हूँ, अर मेरे बेटा ने आधो राज दे, अर भाई तू आधो राज देणो करियो, अर बचना हूँ ना मुकर। तो भाई बन छोरा ने नी जो बुढ़ड़ी आधो राज दिरा दियो, अर हर हर करती, अर नी जो पालकी में उठ गई, अर आच्छा विष्णु भगवान का दर्शन राजा पाया, अर आच्छा बा छोरा पाया। हे महाराज, वे बुढ़ड़ी ने टूटी नी, इसा जेठ का महीनो सारा ने टूटी। अर जेठ नहाओ भाई, सारा ने नहाणो चाहिए जेठ। चिड़ी कबूतर कागला ने पाणी घालो, जानवरां ने दाणा खिंडाओ, दो रोटियां चढ़ा के आओ, अर भाई दूध दही ले जाओ, सींचो पीपळ, अर नी जेठ का महीनो नहाओ। अर भाई थाने मेरी कहानी आच्छी लागी तो भाई लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो। तो भाई मैं तो नी जे कह दी मनाई सी भाई, राम ही राम।